ಏರ್ ತುಂಗ್ ನೆನ್ಸೊತ್ತ ಏರ್ ತುಂಗಿಸಿ ವಾನಕ್ಕೆ ನಾನು ಸಗ ನಾ ಪೇನ್ಕು ಆಗ ಕಾಲನಿ ಇದೆ ನೀವು ದಟ್ಟನೆಗೆ ಕೈಜಾರಿಸಿ ಮತ್ತ ಗಸ್ಗೆ ನೀವು ಸಮझी अकरा सागा परेंट खड़ा कोया पेन को याद इट्टड़ तरसके अकरा सागा ना पेन मुनिवाता नानो सागा ना पेन कजारता आ टाइम ना ओसोदिगा साथ सीता इन बिहानचे धर्मता गोटी गुड्डगु अदे साटी నేను నాలుగురే కాసు తిన్లే కట్టరైతే ప్రతి జాతిని తిన్లే కట్ట ఇను చేత పరిస్థితి ఏమంతా మావ ఇవే మాకును ఈతంగ ధర్మ మాకు లాక్సి నేను మావ జాతి సత్యన సాత భారతకే ఈత మావ సబాన్ దుస్వాసుంజి కేంజవసుంజి पर कजारसे मंता अदे साटी बतल की तरीके के वेदवुल गोडम रामराव साहब कोटना भीमराव साहब इन चंद्रपुर मावर चांदगा राजा डगो भारत देश नो राजालिन मीरे मासी 2000 साल तक जंगाद मीटिंग इर्सी अरे मराठो एड जाति तो आईटी डेटा बतंगो सीते गिरे भारी व्यवसायसिले एजुकुनो अग मीटिंग दोस्ते अस्के सेलेबती माव जाति ಒಂದು ವಿಧಿ ವಿಧಾನವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಒಂದು ನೇಕಿತ ಕೊಡ್ತಾ ಒಂದು ನಿರಾಕಾರ ಕೊಡ್ತಾ కాబట్టి ಇದು ప్రకృతి పూజ కైవల్ రాందా छत्तीसकोटी पेनपुर मालकल रांदा अदे साटी एडी सप्प मामा पूजा केवल आई नेम ने मनवाला आई सप्प तेलता मम्मी कुडुक मनके खाली और ये एड्तेगिरा ಅದು ಏರ್ತನು ಎಕ್ಕಿಸಿಕನು ಬಟ್ दूसरा ಏರ್ ಗುಣ್ಣಗ ನಿಕ್ಕಿ ರೋನ್ ಮೋಂದ ಇದಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಮಾಗೆ ಜರ ಜರ ಒಡಕೆ ಸಂದಿರ್ಕೊಂಡು ಬದಿ ನೇಡ್ ಬದಲಾತೈತಿಕೆ सप्प धर्मतनु बगते काग तिनवाल కొన్ని వైల మామ బాయిక్ నగ మత్త నేకి నేడు गवर्नमेंट संगल किंजरे बाई कोनगिर बर्ता नेडु अदे लासे महाक हिंके नायो भाई अस्कडालिगे कोट जरक्सेमंत मापरो चलितिದ್ದು ಮಾವ ದೇಶ ಅನ್ಬತಿ ನೆಟ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಾತಲ್ ತತ್ತರಿತಿಗೆ ಬೀರ್ ಹೋಯ್ತು ಬೀರ್ ಸೂರ್ಯವಂಶ ರಾಜಗೊಂಡ್ ಓಶರಾತಿಗೆ ಬಂಟಿದ್ಗಿರಿ ದೇಶನಾಲ್ ಕೋಡ ನಿರ್ಮಲವರ गरते माको नेडु बट साडा केरियाटिंते बती मा धर्मगिर बोल किसे म्हणते अदे साठी मरण भव्य दुसरो पेन ना पूजा कीवाक माको प्रकृति पूजा विश्व पूजा तो राधा यमन राव साहब गिरे कारलवाही बात तरस के पूरा स्टडी कैसी फिर विश्व पूजा तो रे माल कर रांदिरो इंजुकुन वरु वन बुक नगर लेके सोडी तो अदे लासे मटो कंपल्सरी माव धर्मते मरण ताक्तकने माके यत बरकत मनंता नेट तुडको मस्जिद नगा शुक्रवार ಊರು ಚರ್ಚೆ ಕೇಂತೆ नेट ಕಿರಿಚಾಸ್ आदिवार ऐते आइतवार ಊರ್ಗಿರೆ ಊರ ಮಂದಿರ್ನಾಗ ಚರ್ಚೆ ಕೇಂತೆ ಬಹನ್ ತಾಕನ ಮಾಜಾತಿ ಬಹನ್ ಬಂದನ ಬತಲ್ ಕತ ಇನ್ನು ಊರ್ಗಿರೆ ಚರ್ಚೆ ಕೇಂತೆ ಬದಿ ಮರಾಠೋ ಜಂಗಬಾಯಿತೆ ಹಂತೆಗಿರಾ बस ताना पूजा केंता बदी जंगबाಯಿತೆ ಬತಲಾದು ಪಾಂಡಕ ಪರ ಲಿಂಗ ಗುರುಯಿತೆ ಬತಲಾದು ಈ ಬೋರೆ ಬೇಹು ಬಹನ್ ಬಂದನ बतल कता इधर बेहु नेट परसा पेन नागिरे तलवार से परसा पेन नगा इरुप पुंगाडे पूजा केवल मा धर्म बति उंदी टाइम ना बतलाते तिके इरुप पुंगार कुटो संजी अरे नेट पुंगार कुटबेकी बान की कडिते के इरुपना कलरे संबंधई की वाटा वच्चेंजुकुनु అది విధంగా నేను పెరసా పెన్ నాగిరే వాటలో మా చాలా ఇతర ఖరాబాత మా ధర్మ అదే లాసి మనకు నిరుపుగడినే పెరసా పెన్ నాగిరే పూజకి అనేందుకును మా మొత్తం యవ ಅವರು పోయితుకున ನನ್ನ ಪಾದಾಭಿವಂದನಾಲ್ಕಿ ಭಾರತಕ್ಕೆ ಆ ಕಲ್ಲಿತಿಗೆ ನೋಡನೇಡು ಓರೆಗೆ మా జాతితో కల్లుಟ್ಟಿಗೆ మన హాల చూడ బచ్చొడ్డగు లీడర్ మత్తెగిరే బచ్చొడ్డగు నౌకరి మత్తెగిరే మన పరిస్థితి చూడ అదే సాటి భారతಕ್ಕೆ ఏందలే మాకు ఆపిన మంత కాబట్టి ತಾನು ಸಮುದ್ರ ಮಾವರು ಇವ್ರ ಮತ್ತಿಗೆ ಮಾ ಚೊಕಟ ಅಂತ ಬಚ್ಚೋಟಗುರು ಲೀಡರ್ ಆನುಡ್ತಾರೆ ಅವರು ಸಿಯು ಸಾಲ್ಕೊಂಡ್ರೆ मला दुसरा जो का और पैदल इतल परिस्थिति बनता एंड अदे दूसरा जाग जो जरा से लीडर आते के और बच्चरो हाई लेवल खाली सीजन साल को అవకాశం పుడితే బగ్గ యవంత భారతికే పరంత కడ పోయా పేన్ ఉంది లేకి నేమ్నే ఒక విధానంని కొడతా అని ಛತ್ತೀಸ್ಗಢ పోయా పేన్ को ఆడమట్ కొడతా కాబట్టి ఊర ఆడమట్ తాక్తే గిరే ఊరుకు యస్ బర్కత్ ఇన్వాల్ మనంత నాకు యస్ బర్కత్ మన్నో అదే లాసి మరటు భై విధానంని కొడతారు కాబట్టి అది విధానంని తాక్తకనే నాకు యస్ బర్కత్ మనంత అదే లాసి మరి బద్విచారత మరటు బద్విచారత మావ ಜಾತಿದು ಧರ್ಮದ ಮರಟು ಫೋಕಸ್ ಟಿಕಾಟ್ ಆ ಜಾತಿ ಊಸಾ ಟಿಕಾಟ್ ಇನ್ವಾಲ್ ವಿಚಾರತನೆ ಈ ಜಂಗಲಿಂಗೋ ದಿಕ್ಕ ಭಾರತಕ್ಕೆ ಕಲ್ಲೆಗಿರೆ ಜಂಗಲಿಂಗೋ ದಿಕ್ಕ ಏನ್ಕೆ ಮಾಕೊಂಡು ಯಾದಿ ತಲ್ಕಂತ ಕಲ್ಲೆಗಿರೆ ಚೈತನ್ಯ ತಪ್ಪು ಕೇಸಿ ಆರ್ಸಿ ಮತ್ತೆ ಸಂದಿರ್ಕೊಂಡಾವ ಬೆಡಲ್ಕೊಂಡ್ಗಿಟ್ಟಾವ ಅಟಡಲ್ಲಿರ್ಕೊಂಡ್ಗಿಟ್ಟಾವ ಸಂದಿರ್ಟಾವ ಮಹಾರಾಜ್ಕೊಂಡಾವ ಸಂದಿರ್ಟಾವ ಮತ್ತೆ ನೇಡ್ ಬದಲ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಕ್ಕೆ ಹುಡುಗಿರು ಉಂಡೆ ಕರೀತೆ ಅದು ಗೋಷ್ಠಿ ಟೆಂಡು
ಉಳ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟ ಬಸ ತಿಂದಲ್ ಮರ ಯಾವ್ದು ಗರ್ಸಿ ಮತ ಅದ್ಗೋಷ್ಠಿ ತಿಂದ ಮರ ಯಾವ್ದು ಗರ್ಸಿ ಮತ ನಿಮ್ಮ ತಂದಿರ್ಕಟ್ಟಾವ ಮಂತ ಮತ್ತೆ ಗುನ್ನೆನ್ ಕೆರಿಸಿ ತನ್ನ ನೀಟ ಮಾತಕನೆ ఉండే వరం వ్యాపారాంతర వచ్చి తన నీట మాయకే చూసిన వ్యాపారం కాబట్టి ఊరు నేడు మాకు గోర వేసేసిలే అదే లాసి మన కంపల్సరీ మా ధర్మ పాటించన నేను మన బచ్చర సాడకరి దగ్గర మాకు ఎస్సిలే వర్కసిలే ಮತ್ತೆ ಕಾಂತಂಗವಾಯೋ ಮತ್ತೆ ಬಿಸಿನೆಸ್ ತಂಗವಾಯೋ ಮತ್ತೆ ದಂಡ ತಂಗವಾಯೋ ಭಾರತಕ್ಕೆ ಮರಟು ಪವಿತ್ರ ಮಾಲ್ಕಲ್ಲಿ ರಾಂದ ಮರಟು ಮಾಕು ಅಸಲ್ ಮಾ मम्मी मम्मी तुम्हारे मराठ आंध्र मराठ रात ताकत वाले आंध्र ಮತ್ತೆ ಅವರನ್ನು ಗಡ ತುಂಬಲ್ಲಿ ರಾಯವಾಡ मतलब ಬೋಧಿ ತುಂಬಲ್ಲಿ ರಾಯವಾಡ నేను చూడా ಒಟ್ಟೂರ್ಗಿರೆ మా జాతితో ಪುರ ಮರಮಿ ಮತ್ತಿಗೆ ಕೆಟ್ಟೆ ಕೋದ ಕಾಸು ಪದಲ ತಪ್ಪ మా ಅವರೇ ಬಂತೆ నేను ఊరు బతలించాలి మంత్రికి నేను మా అక్క విచారకీతకి మా జాతితో మా పెద్ద వాళ్ళు నమ్మక పరక్షేమంతే మన నేకిత మತ್ತಿಗೆ ఊరు మాకు బోట్నూరే మన ఆదివాసి బతలాసిందే అందరు పుణ్య పుడత జాత ప్రకృతిరు మన మాల్కల్ రాంద అది నేడు ఈతల పరిస్థితి భారీ వాతకి మా ధర్మ భాష గౌరవ వేహాసంది అదేసాటి కంపల్సరీ మా ధర్మతను పాటించన బాగా జమగావ రాష్ట్ర దివతో ఆ జాగరణ జరిగినంత ఆ మీటింగ్ నగా దీక్ష ఎత్తిరు వాయన భారతికి మిరటు భావ్యక్షతಕ್ಕೆ ಬಾಹರ ಗೌರವ మీకు పూస్కీతಕ್ಕೆ ಜರಡಿ ಜವಾಬ್ ವಹ ಪರ್ಮಿಟ್ ಅರೆ ನಿಮ್ಮ ಬಾಹರ ದೀಕ್ಷ ಮಾಡಂತ ಇದು ಈತಲ್ ಬಸ್ಕನ್ ಮತ್ತಕ್ಕೆ ಈತಲ್ ಬಸ್ಕನ್ ಸೋಡ್ತಿಡ್ಕಿ ಇಂತೆ ಮತ್ತೆ ಜನರೇಷನ್ ವಾಸರಂ ಅಂತ నేను ಹನುಮಂತ ದೀಕ್ಷಾ ಸಿಲ್ವತ ಸಾಯಿ ದೀಕ್ಷಾ ಸಿಲ್ವತ ಅಯ್ಯಪ್ಪ ದೀಕ್ಷಾ ಸಿಲ್ವತ ಇಂಕೆ ತಯಾರಿಸಿದೆ ಪ್ರಮಾಣಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಕರಮಾಯ ಮತ್ತೆ ಊರ್ಗಿರೆ ಇದು ಸೇವಲಾಲ್ ದೀಕ್ಷಾ ಕಣ ಅದೇ ಲಾಸ್ಟ್ ಮರಾಠಿಗೆ ಬದಲ್ಕೆ ಅನ್ನತಿಗೆ ये तप्ಪ ಮಾ ಜಾತಿ महाराष्ट्र के दानते तत बवे अयप्पा दीक्षा के दानते तत हिंदू धर्मता हनुमान दीक्षा वाटंते मराठू ऊर के संत सेवकने मावा पेनपन फरो मराठी वार्तिकुनो मराठी धर्म प्रचार किया ने जिकुने उद्देशमने दीक्षा ठेणवाला కాబట్టి मराठो ऊसమైన वानल वेरी वाहुक ना काम तुम वली मत गिरे सप्प काळजीते काम कंप्लीट किया ना आणि इता बगैते का सबांतो संतो आगा कंपल्सरी वासी केस्तिकने ऊशरांतो दीक्षा वाडसी गप्चु ब्रोन संजी मत्ते मायनल फेलांतो ಅದೇ ಲಾಸಿ నేను సాడದ గమర గాడి వాడితే గాడి జైన్ గీతే గిరే ఓర్ చొకటి కే ಜನೂರು ಓರ್ ಚೊಕಟು ಗುರುಜಿ ವೆಹನೆಗೆ ಕೆ जानतರು ಓರ್ ಪಾಸ ಅಂತೋರ್ అని ಓರ್ ಬೆಹಗೆ ನೋ ಕೇರ್ ಕಿಂತರೋರು ಫೇಲ ಅಂತೋರ್ ಎದ್ಗಿರುಂದಿ ದಡ ఉంది మన శిక్షణ కెరిలే వాత మీదన ఇది ధర్మ కెరిలే వాత మీదన అని చెప్పను మరటు కాం దవడే మాయి లోప్ మావ సాయి ఈని మాకు వసి గారితే పూట్ మెహనతికే बोल पीनिवनंತ ಪ್ರತಿ ಪಾವನಾತ ಬಾನ್ ಪಾವನಾತ ಬತಲ್ ಕತ ಉಚುಸ ಟೈಮ್ ನಗ ವ್ಯಹವಾಯೋ ಈಗ ಬಾಹನೆತಿಕೆ ಈಗ ಬಾವ ಪೂಜೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಂತ ಈ ಗಾಡಿ ಈಗಟಲ್ ಖರಾಬ್ ಸರಿ ಮಂತ ಮರಡು ಬೈಟ ವರಾನೈತಿಕೆ ವರ ఇది ఈ ನಮ್ಮ ಸಾಲಿನೇ ಸ್ವಯಂ ಬಾಪ್ರಾ ಸಾಬೂನ್ ಕೆ ಶರ್ಮನಂತ तक्कु साबुन के अंतों लक्ष्मीबाई के अंतों बतूरी के माके धर्म के छोड़ो माके दूसरा बताई कि वे गिरे इज्ञानलु जरासी जेसीपी लाव किसी रोड के निरेंजर विहान लासी के अंतों तरबत माकुनु और साथ सीसर सिलो अदे साटी नेडो మా జాతి క్లాసి బోరకి ఇవ్వలి సిల్లు ఖాళీ చూతే పనికి వెళ్ళి మంటారు తప్ప మా జాతి క్లాసి బోరకి ఇవ్వలి సిల్లు అదే సాటి వారు కంపల్సరీ విచార కియానా మరమటు పాటల నంగనిస్తారు మరటు పేన్ సీత మారో మైనల్ సీత ఎవో అదే లాస్ట్ మరటు కంపల్సరీ ಒಂದು ನೇಕಿತೆ ಮಂಜಿಕೋನ್ ಮರಟು ಪೇನ್ದೋ ತಲ್ಕ ಕಾಟ್ ಮಾಕ್ ಬತ್ತಾಯಿ ತುಟ್ಟಿ ಆಯೋ ಭಾರತಕ್ಕೆ నేను ಮಾಕ್ ಪ್ರೂಫ್ ಮಂತ ಚಂದ್ರಪುರ್ ಮಾವಕ್ಕಿಲ್ಲ ಮಾತ್ರ ಮರಕಿಲ್ಲ ಚಂದ್ರಪುರ್ ಅಸ್ಸಾಲು ఢిల్లీ మీటింగ్ ಮತ್ತ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಸ್ಕೆ ಮಾಡಿ ಸೊತ್ತ ಮಾಸ್ಕೆ ಒಬ್ಬಡಿನ್ ಕೈರಾಂಕಿ ಸೊತ್ತಂ बगन बगन वाड़ा उड़ा किला जैसे के ये बोना जैसे के ये गोंड राज का है इंटरवेंट जरूर पूरा इकट आलते पूरा यूपी मध्य प्रदेश पूरा ममड़ा किला छोड़ से छोड़ता ನೀವಾಗ ಅದು ಇಲ್ಲಿಗಾಗಿ ಹಿಂಗೆ ಪಡಿದಾಶಮಂತ ಭಾರತಿಗೆ ಮರಣ ಧರ್ಮತ್ತು ಕಾಪಾಡಮಕ್ಕೆ ಮೊತ್ತ ಮಾವ ಸುಡಿತ ಈ ದೇಶ ಮಾವ ಶ್ರೀಂಗಾರ ಜನಪುರ ಅದನ್ನ ಬಡಗುರು ಚರಿತ್ರಮಂತ ಅದೇ ಸಾಟಿ ಜೈ ಸೇವಾ ಬಾರಿಂದನ ಇದಕ್ಕೆ ಮರಣ ಮದ್ದು ಜೈ ಸೇವೆಯಿಂದ ಸಂತ ದಂಡೋಸ್ ಮುದ್ರೆಯಿಂದ ప్రతి వానికి మన భూలాత రామ్ రామ్ ఇంటారు అదే సాటి కొన్ని లోకరు బతులు ఇంటారు ఇప్పుడు రామ్ వంశితురు అందుకు ఇంటారు మన రామ్ వంశితురు ఆయవాడు మన సూర్య వంశితురు అంటారు నేడు మాకు ధర్మ దగ్గరే హిందూ ధర్మం జరలేకింటారు హిందూ ధర్మ ఆయమ గోండి ధర్మ ప్రధానమైన జాతి మన సంధి జాతి నా డగురు జాతి సంధి ధర్మ నా డగురు ధర్మ అదే లాసి మనటు అచ్చర్ చుట్టూ బుద్ధికి తక్కువ దయకేసి సరోజ్ మహారాజ్ గిరే ఓయ ధర్మ డగురు ಮತ್ತರ ಬುದ್ಧಿ ತಿಚ್ಚುಡು ಕಾದಡಿ ಜಿಕುನು ಓರಿಗೆ ಪಾಠ ಲಿಖಿತ ಓಯ ಧರ್ಮ ಉಲ್ ಡಗುರು ಮತ್ತ ಬತ್ತಿ ಬುದ್ಧಿತನೆ ಪರಡು ಚುಡು ಕಾದಟು
ಪರಮತೆನೆ ಸರಿಬೋಲೆ ಮಾತಾಡ್ ಪರಮಗಿರಿ ಬಹಂತಾಕ ಪರಮತೆ నుండి సరిబోలే మాట్లాడేందుకును ఓరిగిరే सूरज महाराज स्पष्टंगा होना पाठाने प्रति मराठ बतलिता अरे वो महाराज अंदू माक 33 कोटी पेन ना पूजा पूजा के वाल मनता माक 3 वाल पेन सीवलिन मनता वयवलिन मनता इनपन मोर को बोरे सन्मके पेन अवतारे मायना सूरज मायना महाराज प्रति मराठ वन का संजी वन गुण करे परमकी अदेन लासी నేను బది విచారితే మరాఠు చెకుటాయన ఎంచుకునే ఈ జంగలింగో దీక్ష వలాత అదేసాటి మన కంపల్సరీ నేను और पुरख बाबराव साहब कोटि कोटि धन्यवाद कोडप नागेश साहब कोटि कोटि धन्यवाद इतु डबु पायना दीक्षण गा और बोचिराम साहब कौंटाला इतु डबु डबु बातेके बतलांतिके इफेक्टर ಅಂತ మీకు మీరు కాండ్రికొను పుణ్యలాగా నేను మా జాతి తుమ్మర సుద్రి గీతకే మీరు కాండ్రికొను పుణ్యలాగా భారతికే నేను కోందత జన్మవాంత కన్లాసి వాయు మాలాసి వాంత జరతిర్ కన్లాసి గీత అయ్యో మొత్తం మాలాసి ನಾನು ಮಾಯನನ ಜನ್ಮ ಮಾತೆ ಬೇರೆ ಮೊತ್ತಂ ಮಾಧವ ಸೇನ మా జాతిత సేవత్వంగా మర వచ్చరాతచ్చు అదేసాటి మమ్మడిచ్చర్ చూడు లీడర్ తిరే మొత్తం 10 గంట టైం చేతో మా జాతి బాహుద్ర మాయ వతల్ ఖత నేను బాబరావు సాహబ్ గిరే మస్త్ తోడుం దేవన్గా 52 కేస్ కాతాము నాగేశ్ సాబున్ కేస్ కాతా బతి వీరు హరలాన్ సాబ్ నమ్మడిన్ వైపైట్ పాచగిరే మా గోర టీచర్ సిలు మా వైకి చటక్ మాకు దునియమట మాకు అనుకూలం అంత చటల్ గిరా बती बारी नड मा चटक मा काम से सेले इतक मागे स्टो मत मरा डोदी तिया लोली किंता दूसरा नेट रोन उदम रोकल वाड उठनूर सन लेगिरे टिकेटुन कोता मन वीक मनंत हुशार मनता माक बच्चाटा माकनु अनुकूल मंतिलो माक कावा बती बतल किंती डोदी तिया फाइट वांता रन दिया फाइट पांता दूसरा दिवस खत्म रोन उदम अजू अदेसाठी जंगलिंगो दीक्षित फाउंडेशन इद्दिगे पीछे खेती तेगिर बरका एक नौकरी पाहिजे तेगिंत एक लीडर इतकेंत ಈ ಸಂಕಲ್ಪನೆ ಬದಲಿತೆಗಿರ್ಕಿಂತ ಸತ್ಯ ಗೋಷ್ಠಿ ಭಾರತಿಗೆ ಇದು ಬೆಲ್ಲಟಿ ಮಾಗಾಗಿ ದೀಕ್ಷೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಈ ಸಾಗ್ನಲ್ಲಿ ನಾನು ಸುಡ್ಸೇಮಂತ ಬೆಲ್ಲಟಿ ದೀಕ್ಷೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಸಮುದ್ರ सब चौकट आते हैं राजेश वारे मेरे परेशान मत हो ITDA वासी माग बेटे मातो असके मामा ना निचर करी तनबती नाक नौकरी से लेते के अरे दीक्षा वाटा ये पूरा ये काम कानूनी जरूरत के अस्के और यंटने असाल दीक्षा स्टार्ट की और इनके ट्राइबल कमिश्नर तक अपॉइंटमेंट सेल्वा संजी डायरेक्ट संजीतान पूछते मन अति स्थायी तक जंगबाई बोलता चीता वेलेटिर मनते वे अनैतिके टाइम सिले इदनगा हीरो ಅಂತ ಹನುಮಂತರಾವ್ ಅಸ್ಕೆನಿತೋರ್ ದೀಕ್ಷಾ ಎಡ್ತೋರ್ ಅಸ್ಕೆನಿತೋರ್ ಇದು ಭಕ್ತಿ ಗೀತಕ್ಕೆ ಸೋನೆತ ದಡತೆ ಗಾಡತಿಂಕೆ ಮಾವ ಜಾತಿ ಸೋನೆ करता सोने मार्केट आवा माव जाति सोने करता ಮತ್ತೆ ಮಾಕುನು ಭಾಗವತ್ ಗೀತೆ ಗಿರೆ ಉಲ್ಟಾ ಲಿಖಿತೆ ರಾಮಾಯಣ ಗಿರೆ ಉಲ್ಟಾ ಲಿಖಿತೆ ಎರಡು ಮಾವು ಸೋನೆ ಕಿರ್ತ ಜಾತಿ ಬೇತಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಾತ ಅವ್ರಂಗ ಗಡಿಯಾಲ್ ಮನವಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಾತ ಅವ್ರಂಗ ಭೂತಿಕಿ ವಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಾತ ಒಂದಿತರು ಮಾಲ್ಕಲ್ಲಿರ್ ಮಂದಿ ಏತಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಾತ ಈ ಸಂದರ್ಭ ನಾವು ಹೆಚ್ಚಮಂತ ದಯಕೀಸಿ ಸಮದಿರೆ ಮದತ್ ಕಿ ಕಾಟ್ ಸಮದಿರೆ ದೀಕ್ಷಕ ಮದತ್ ಕೇಸಿ ಮರಡ ಮುನ್ನೆ ಹೋಗಡ ಕರೆಮಾಯ ಊರು ಬಚುರ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಕೀವಲಿ ಮನಂತೆ ಬತ್ತಿ ಮರಡ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಆಯ್ವಕನೆ ಓನಗೆ ಕೇಜವಕನೆ सत्य सारी ताकले बत्ताई बेरे मनो और सत्य तारी ताकले बत्ताई बेरे मनो बास्केट गिरे और पुलिस स्टेशन दान तलिते सत्य सोनो बार नागे इमान मनता इंता आनो इंके भागा दीक्षा वालेगा इमान मनता मरड बोने वेरी वाला अवसరం सिल्ले कंपल्सरी नेडचल नाडी मे बट तोकोट आके अरे कामटाला जंगु गडियाल मंदू नेड చేసుకుంటారు కాబట్టి కామటాల జంగు వాత్ర వాయమకి ఆతల్ పరిస్థితి బో ఆతల్ ఆడసేర్ వాతో और नेडु गडियाल मनवल मायनाल చేసుకుంటారు కాబట్టి ओना दिलते बस का अन्नदान ई तुर्गिरे भाई डेवलप आते राज जागरण नेटी समझरे और वांते असके मेको नूर घड़े मातंगा जहाने बति मावर जंगुर बदल किते एक्सयत्ते के खत्म सत्ते के बुई निते बोर दायलरा जवाबपुर बोर जवाब कलरा चीता इन बस स्टैंड के नवा और कंपल्सरी मीटिंग इतके के जन नाडी भारी दीक्षा मारते इतने में बदल जवाब नाळे इधर बस के बाल वाड़ते इता आदर वाड़ते बदल जवाब सी कर इता मीटिंग कैसे किनकी और जवाब सी कर नेडो अय्यप्प गिरे साधु बाबनाल वायमकी हनुमान दीक्षा गिर साधु बाबनाल वायमकी ऊर गिरे माव समाज डेवलप की कर माव धर्मतो डेवलप की कर ಎಂಜುಕುನೂರ दीक्षा అంటే ಆನೆ ಮಾ ಊರ್ ಗಿರೆ ನೆಡ್ ಜಂಗಲ್ ನಿಂಗೋ ದೀಕ್ಷಾ ನೆಡು ಪ್ರಕೃತಿ ಗೈಕ ಸಾಕ್ಷರ ಮಂತ ಮರ ಫೋಟೋ ನೈ ಬಾವೆಲ ಪೂಜೆಗೆ ಅಲ್ಲಿ ರಾಯವಾ जंगल लिंगोतिके ओडदनी ಎಲ್ಲ पृथ्वीतो ताकसोलिಕ್ಕೆ स्पष्टंगा मागमंत ನಾನು ವಡಿತ ಪೂಜೆಗೆ ಮರಾಠ ವಿರತ ಪೂಜೆಗೆ ಮರಾಠ ಯದಿತ ಪೂಜೆಗೆ ಮರಾಠ इकड़गुर जाति नेड़ इच्छर पे अर्थಕ್ಕೆ
ಮಾಮೂಲಿ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಇವಡ ಸಮುದ್ರ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಇವಡ ಅವಸರ ಮಂತ కొన్ని లోకರು ಅಂತೆ ಸಾಡಂಗೆ ಕರಿ ಬಿಟ್ಟು ಹುಡುಕರು ಬಚ್ಚು ಕರಿ ಅಂತೆ ನಂಡವ ಮೋಡೋ ಕರಿತಿಗೆ ಮತ್ತೆ ದಂಡತ್ಗಳು ಹಾಕ್ಸಿ మా ఊరు సెకండ్ ఇయర్ డిగ్రీ కానికే ఒక షేట్ కాంతే కరోడ్పతి రాని మా ఊరు ఇమ్మడి కరీ సీవిటి కూర బతలింతే కరీ వడగన్ 20 साल దాంతా సార్ మళ్ళీ నౌకరి మాకు బాబా అంతా ఇంతే మా ఊరు సాడాంకెరియా ఉంది అరే నీకును జావి కరీ తెగ్గిరే ₹1 కోటి నీకు సమ్మాన్ ಮತ್ತೆ ಮಾವ ದಿಮಾಗ್ ಯಾದಿತ್ರ ಮತ್ತೆ ಕಾಂತುನ ಪರ್ವತ ಏಡು ಮಾವ ಗೆಂಕಲ್ ಸಾಡ ಸಂಖ್ಯೆ ಅನ್ಪಡ್ ಜಮನ ಚಿಲ್ಲೆ ಒಂದಿರ ಎಜುಕೇಟ್ ಆಸಿ ಮನ್ ಮತ್ತೆ ಬದ್ದೆ ದಂತ ತುಂಗ ವಾಸೆ ಭಾರತಿಕೆ ಮಾವ ಮೈಂಡ್ ಕಾಂತಿ मागे येस बरकासे मला डबल यादीत करतात मला चौथा यादीत करतात यादीताल गणाला आसिले हे दीक्षित यादीताल गणाला आसी तोले जंगू लिंगू डेडते ಊರ ಬಜ್ಜಲೈ ಊರ ಗೋಷ್ಠಿತೆ ತಾಕ ಜಾತಿ ಅಜಜಲ್ ಹೈ ಲೆವೆಲ್ ನತಾಡ ಮರ ಮಾಬೂಡಿ ಊರ ಜಾತಿ दुसरा जाती माबूड नेडो दान केवल धर्म ಅದೇसाठी मग प्रदान केले ಅವ್ರ धन्य ಬಾರಿ ತರತಿಗೆ ಮರ दान ಅದೇसाठी ಮಾಕನ ಅವ್ರ धन्य పోస్టింగ్ ఫర్ అర్థ ಮಾಡ ಸೀತಾ ಮಾ ಚರಿತ್ರಾ ಮಂತ ಮತ್ತೆ ಮರಾಠು ಒಂದ ತಲಪಲ್ಲಿ ರಾಯವ ಆತು ರಾಜಲ್ ರಾಜ ಅದೇसाठी ఇప్పుడు వెలిటరీ వేవలి మంతే నాకు సీత అవకాశమును నన్ను మార్చికో మీకును అందరే మా ఊరు దీక్ష వాళ్ళకును గంగుబాయి ఓన సంకల్పంలో వాడితే ఊరుకును కంపల్సరీ పూరా కామ్ ఆయన ఇచ్చుకును జగబాయిని కాల్ చేస్తే సీత అవకాశమును నన్ను మార్చుకును అందరికును జై సేవ జై జంగు జై పెరసార్